जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं हमन के खास कार्यक्रम नोनी कमाथे नाम म। नोनी कमाथे नाम म हमन ऐसे समाज के वर्ग के महिला मन से बात करथन, जेमन समाज म खुद तो आगे आए हे, लेकिन समाज के एक बहुत बड़े वर्ग ला प्रभावित करत हुए अपन नाम करने के साथ लोगों के उत्थान बर बहुत कुछ करे हे। त इही कड़ी म आज हमन के पहुना के रूप म उपस्थित हे किरणमयी नायक जी, जेला कोई बताए के जरूरत नहीं है कि वो कौन है, फिर भी मैं आप मन ला एक बार बता देता हूँ कि वो राज्य महिला आयोग के अध्यक्ष के रूप म विद्यमान है और एक बहुत ही बड़े राजनीतिज्ञ है। त आवा मन से बात करते हैं। साथ म सबले पहले आप मन ला मैं बता देत हूँ कि ये हमर संग जे आज उपस्थित है, राज्य महिला आयोग के मुख्य अध्यक्ष के रूप में है। त मैडम, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमन के कार्यक्रम म। नमस्कार, जय जोहार। जय जोहार मैडम। त सबले पहली हमन ला बतावा मैम कि ये जो महिला आयोग है, काबर बनाए गए है और एकर का कार्य है और साथ में आयोग ह कैसे काम करथे? बहुत सुघर सवाल पूछे हस तेहा, और मैं बहुत दिन से चाहत रहे हूँ ये विषय में बात करहूँ करके। महिला आयोग के गठन में ये सेती होए है कि महिला मन के समस्या के निराकरण करे जाए। और महिला मन के समस्या कोई एक विषय नहीं है, महिला मन ला बहुत तरह के समस्या होथे। अब लोगन मन कहिए कि भाई पुलिस है, अदालत है, तो फिर महिला आयोग के का जरूरत है? कई बार ऐसे होथे कि महिला मन ह थाना नहीं जाना चाहे, अदालत नहीं जाना चाहे, तेन समय में महिला आयोग ओकर मन के काम आथे। और महिला आयोग में काम करे बर ओमन ला बहुत सरल पड़थे, कोई खर्चा नहीं पड़े, और महिला मन अपन जैसना ओमन ला मालूम है, तैसना है ओमन यदि लिख के दे दीही तब, और ओमन ऑनलाइन में अपन टाइप कर दीही तब, और नहीं तो चिट्ठी भेज दी तब हो, हमन ओकर शिकायत ला दर्ज कर लेथन। और एक बार शिकायत दर्ज कर लेथन, तेकर बाद हम दोनों पक्ष ला नोटिस देथन, और जिला में जब सुनवाई के दिन रहिथे, तब ओमन ला नोटिस देके बलाथन। और बलाए के बाद दोनों पक्ष ला हमन समझथन, ओकर बात ला पूरा सुनथन, और दोनों पक्ष ला अपन तरीका से समझाइश भी देथन। और बात जम गे, मियाँ बीबी के मामला है, समझौता हो गे, तो घरों भेज देथन। पर घर भेजे के समय में ऐसे नहीं कि आज हमन केहेन और चल दे, ओकर बाद में तोर जिंदगी तोर हवाले, ऐसे नहीं। हमन इहू करथन कि उहाँ के जेन जनप्रतिनिधि मन है, तेन मन ला निगरानी बर रख देथन कि तुमन एकर मन के निगरानी करो और ओकर हाल चाल ला लेवत रहो। तो ये हमर महिला आयोग के काम करे के तरीका है। महिला आयोग में कोनो भी महिला अपन एक शिकायत आवेदन भेज सकथे, डाक से भेज दे और चिट्ठी से भेज दे, अपन आ करके व्यक्तिगत रूप से जब आवत है तो यहाँ जमा कर दे, ओकर जमा करके ओला पावती तुरंत दे दे जाथे। और यदि कोनो नहीं आना चाहे तो छत्तीसगढ़ महिला आयोग के वेबसाइट हवे, सीजी महिला आयोग के नाम से, तो ओमा ऑनलाइन कंप्लेंट भी डाल सकत है। एमा महिला मन के हर तरह के मामला, हमर करा लगभग 20-21 बिंदु हवे, जेमा हमन महिला मन के मामला ला दर्ज करथन। एमा कार्यस्थल पर यौन प्रताड़ना, कार्यस्थल पर प्रताड़ना, आर्थिक प्रताड़ना, मारपीट, हत्या, बलात्कार, दहेज के मामला, संपत्ति विवाद, लइका मन के विवाद, तलाक के मामला, कई तरह के मामला रहिथे। सोनही प्रताड़ना के है, एसिड अटैक के है, जतका भी महिला मन के ऊपर अपराध होथे, हर तरह के मामला के हमन कार्रवाई करथन। बस ओमा एक जानकारी देना बहुत जरूरी है कि कोई भी मामला तुरंत के है, 1 बछर के अंदर के हवय, तब हमन ओला लेथन। अउ ओमा एक शर्त अउ है कि ओकर मन के मामला कोनो अदालत में लंबित झन रहय, ओमन कोनो पुलिस थाना में, कचहरी में यदि ओकर मन के आवेदन लग गे है, एफआईआर हो गे है, तब वो महिला आयोग ओमा सुनवाई नहीं करे। हाँ, कोनो केस विशेष है, कोई एक्सट्रीम कंडीशन हवय, तब जरूर हमन ओला लेथन। तो ये हमर महिला आयोग के काम करे के तरीका है। हमन जब दूसर जिला में जाथन, तो उहाँ के कलेक्टर, एसपी ला बोलथन, चिट्ठी भेजथन, अउ ओमन ला कहिथन कि तुमन शुरू के दू चार मामला में बैठा हमर संग, अउ बाद में तुहर जिम्मेदार पदाधिकारी ला बैठारा, त वो मन दिन भर हमर सुनवाई में बैठथे अउ लोगन मन ला भरोसा होथे। एक जगह हमन राजनांदगांव में गे रहेन कि एकदम 75 साल के बुजुर्ग महिला रहिस हे, तेकर घर में पुलिस वाले मन 3 साल से ताला लगा के रखे रहिस हे। वो अइसे, ओकर कोई आवेदन हमर करा नहीं रहिस हे। मैं कहेंव, "भाई, ये काबर करत हव? विधवा है, महिला है, ओकर ना लोग है, ना लइका है, काबर ओकर घर में ताला लगाए हव?" तो मैं कहेंव, "मैडम, आप बोलेंगे तो अभी कर देंगे।" तो मैं कहेंव, "जाइए, खोल के आइए और हमको बताइए।" जब अइसना कहेंव, तो वो बेचारी, ओकर चेहरा देखे के लायक रहिस हे, ओला कोई उम्मीद नहीं रहिस हे कि अतेक जल्दी ओकर मामला ला सुन लेबो अउ आदेश भी करबो। अउ ओकर बाद हमर सुनवाई के चलते के बीच में टीआई गे रहिस हे, ओकर ताला खोलिस, चाबी दिस, ओला कब्जा दिस, अउ ओकर बाद आके बताइस कि हम ओला कब्जा दे दे हन मकान के। तो अइसना कई बार छोटे-छोटे गलतफहमी में जेन परेशान होवत रहिथे महिला मन ह, तेकर हमन मामला ला सुनथन। अउ पूछो। जी मैम, नेशनल क्राइम ब्यूरो के अनुसार अभी महिला मन के ऊपर जो अपराध हे, बलात्कार के घटना हे, अपहरण के घटना हे, लगातार बाढ़त हे। अभी विधानसभा में भी ये सवाल उठे रहिस हे, जबकि पुलिस काम करत हे, महिला आयोग जैसा एक बड़ा विभाग काम करत हे, लेकिन ये घटना मन दिन ब दिन बढ़त काबर हे? एकर एक पूरा अलग से विभाग रहिथे, जेन एनालिसिस करथे, जेन आप नेशनल क्राइम रिकॉर्ड ब्यूरो के बात करे हो। अउ ये बढ़त काबर हे? आपराधिक मन के एक मानसिकता के जेन करथे, तेन जो हैबिचुअल ऑफेंडर बोलथे ओला, मतलब जेन अपराध करे के जेकर मानसिकता ही है, तो ओकर मन बर एक चैलेंज लेथे ओमन ह। अउ ओमन कतका बड़े हमन अपराध करे हन, तेकर से अपन भय अउ दहशत फैलाना ओकर मन के मानसिकता रहिथे। तो ये आजकल जेन छोटे से भी घटना होथे, तेकर जेन सार्वजनिक ओकर पेपर में, मीडिया में जेन प्रकाशित होथे समाचार मन ह, तेकर से वो अपराधी तो डरही जेन अंदर हो गए हे, परंतु कई झन नवा मन उही में से तरकीब निकाल लेथे कि हमू मन अइसना करके देखन। टीवी में, पिक्चर में, आजकल ओटीटी में जेन तरह के चीज हवय, पोर्नोग्राफी, ये सब चीज ला देख-देख करके लोगन मन के विकृति बाढ़त जात हे। अब विकृति बाढ़े के कारण ये सब घटना मन ह बाढ़थे। तब वही हमन कहिथन कि हमन हमेशा महिला दिवस में महिला मन बोलथन, महिला मन सुनथन अउ महिला मन सोचथन कि हमन दुनिया ल बदल डरबो, पर नहीं। होना ये चाहिए कि हर महिला ला अपन घर से शुरुआत करना चाहिए, अपन घर के लोग लइका मन में, बेटा ला, भाई ला, हस्बैंड ला अउ सियान मन ला, ओ मन ला बेटा बेटी से जेन भेदभाव करे के जेन परंपरा चलत आवत हे, ओला रोके के जरूरत हे, ओला समझाए के जरूरत हे, अउ ओ मन ला बताए के कि हमन अपन घर में जेन दिन से बेटी के, बहिनी के, माँ के, सबके हमन इज्जत करे के शुरू करबो, तो हमर परिवार सुग्घर होई, अउ परिवार से हमर समाज सुग्घर होई, अउ ओकर से हमर प्रदेश अउ देश ह सुग्घर होई, तो महिला मन के अपराध अपने अपन खतम हो जाही। जी किरण जी, अउ आप मन हमन ला जैसे कि बतात रहा कि कुछ लोग होथे जो मन, मतलब, मानसिक तौर पे उनके जो सोच रहिथे वो विकृत रहिथे, जेकर कारण अपराध के घटना होथे करके। त जैसे पढ़ाई के स्तर बढ़े हे, शिक्षा के स्तर भी बढ़े हे, अउ कानून ह दिन ब दिन कड़ा हो जात हे, अउ का किया जा सकत हे कि ये जो विकृति हे ला कम किया जा सके अउ समाज ला एक नया दिशा प्रदान करके महिलाओं के सुरक्षा ला सुनिश्चित करे जा सके? नहीं, देखो, अपराधी के मानसिक विकृति ला बंद करे बर तो ओकर इलाज होना चाहिए। अब एकर जिम्मा कोन लिही? जेन अपराधी हवय, ओकरो कोनो न कोनो दाई होही, ओकरो कोनो न कोनो बहिनी होही, बाई होही, बेटी होही। तो एकर जिम्मेदारी ओमन ला ले लगही कि ओकर इलाज करावय। जेन दिन हमन ये चीज ला कठोर निर्णय लेके शुरू कर दिही महिला मन ह, तेने दिन से ओकर दुनिया बदल जाही। होथे ये कि अपराधी मन के अपराध से यदि ओकर घर खर्चा चलत हे और ओमन डर के नहीं बोलत हे काहीं चीज ला, पर ऐसा हो नहीं सके कि कोई भी महिला कही कि ते अपराध कर और पैसा ला और घर ला पाल, ऐसना होवे नहीं। आजकल बहुत तरह के नशा हे, ओकर कारण भी विकृति आथे, ओकर कारण भी लोगन मन ये तरह के अपराध में अउ आगे आथे। तो ये तो बहुत एक लंबा विश्लेषण के विषय है। अउ वो पूरा हमन अपन उद्देश्य से भटक जाबो, तो मोला अइसे लगथे कि हमन एक अपराधी के विकृति ला रोके के दिशा में प्रयास करना छोड़ करके अउ कोनो भविष्य में आपराधिक ऐसा विकृत व्यक्ति न बने, वो दिशा में हमन ला प्रयास करे के जरूरत हवे। जी, तो आप मन से एक और सवाल रहिसे कि जैसे कि नारीवाद एक शब्द आथे, यानी कि अंग्रेजी में जेला फेमिनिज्म कहा जाथे, ओकर असली अर्थ का हे अउ कैसे एकर नकारात्मक धारणा ल तोड़े जा सकत हे? काबर कि आजकल आप मन सुनत होइहा कि कोई महिला, अगर कोई अपराधी महिला हे, वो भी गलत काम करत रहिथे, त कहि देथे, "एदे फेमिनिस्ट हे, एदे नारीवादी हे।" मतलब एक गलत धारणा समाज में बने हुए हे, कई चुटकुला अउ व्यंग, टिप्पणी वगैरह सुने में मिलथे। त एमन सब ला कैसे खत्म किया जा सकत हे अउ नारीवाद ला बढ़ावा कैसे दिया जा सकत हे? देखो, मैं ऐसे कहूँ कि नारीवाद जिन शब्द हे, फेमिनिज्म, मोला ऐसे लगथे, मोर व्यक्तिगत मानना हे कि हमन ओला बढ़ावा दे करके हमन कहीं न कहीं हमर समाज में असंतुलन लाए के दिशा में एक प्रयास करथन। फेमिनिज्म के ये मतलब नहीं है कि पुरुष मन ला पीछे ढकेले जाए, पुरुष मन ला नीचा दिखाया जाए। वास्तव में भगवान जिन बनाइस हे महिला मन ला अउ पुरुष मन ला, तो एक भेद वो रखे हे अउ महिला ला ओमा ज्यादा रखे हे। यदि हम डॉक्टरी हिसाब से समझबो, तो महिला मन में एक क्रोमोसोम ज्यादा होथे, पुरुष में एक क्रोमोसोम के संख्या कम होथे। तो महिला पूर्ण होथे, जबकि पुरुष ह अपूर्ण माने जाथे। तो ये सब चीज पे बात करबो, यहू एक बहुत विस्तृत विषय है। मैं ये कहता हूँ कि हमन जेन हन, तेने ला स्वीकार करके अपन सर्वश्रेष्ठ दन। यदि हम ला भगवान महिला बना के भेजे हवय, तो हम नारीवादी के झंडा ला बुलंद करे के जगह या कोनो पुरुष ला नीचा दिखाए के जगह हमन अपन घर में समता अउ समानता के भाव ला रख लन, समता समानता के व्यवहार सबके संग कर लन, तो मोला लगथे कि कोई भी व्यक्ति आप ला नीचा दिखाए के कोशिश नहीं करही अउ ना आप ला कोनो नीचा दिखाए के कोशिश करना है। समाज के दोनों, समानता के भावना होना चाहिए। पहिया हवे, पुरुष अउ महिला दोनों, अउ दोनों ला समझौता अउ सुलह से चले के जरूरत हवे। जी मैडम, ये तो आप बहुत अच्छा बात कहे हा। एकर साथ अगला मोर सवाल रहिसे कि आप खुद राज्य महिला आयोग के अध्यक्ष के रूप म हा अउ एक नारी के रूप म हा, त एकर ले आप मन के ये जो क्षेत्र म आप मन काम करत हा, एमा आप मन ला का का चुनौती के सामना करना पड़िस अउ आप कैसे आगू आया? भाई, एक तो ये है कि ये जेन आयोग में मोला जिम्मेदारी मिलिस हे, तेन हमर प्रदेश के माननीय मुख्यमंत्री जी अउ सब बड़का नेता मन हमन ला दीस हे। अउ जब मोला दीस हे तो मैं बात करे हंव, तो किहिस हे कि तोला पूरा स्वतंत्रता है, तोला कोनो नहीं रोके। मैं के बस ठीक है, अब मोला काम करना है। अब मैं जब काम शुरू करे हंव, तेन समय तो मैं सोचे भी नहीं रहे हंव कि ये मैं अतका कर डरहूं। पर मोला रहिस हे कि अब तक के महिला आयोग ला कहत रहिस हे कि ये तो नख दंत विहीन शेर हवय, एकर कोई अधिकार नहीं है, केवल अनुशंसा कर सकथे। पर नहीं, राज्य महिला आयोग के जेन स्थापना के जेन अधिनियम बने रहिस हे, तेमा स्पष्ट प्रावधान हवे कि महिला आयोग ला सिविल कोर्ट के पावर हवे, और जब सिविल कोर्ट के पावर है तो हम हर चीज पर निर्णय ले सकथन, पर हम अपन दायरा में रहकर लेथन। तो ऐसना चीज ला सोच करके और मैं एक बार काम करके देखे हूँ, जन सुनवाई शुरू करे हूँ। आज आप मन ला बतात मोला बहुत खुशी है कि जनवरी में देश के जन राष्ट्रीय आयोग में गे रहे, महिला आयोग में, तिहाँ ये बात के चर्चा होइस हे कि सब कोविड काल में कौन कौन प्रदेश के महिला आयोग ह का का बुता करिस हे। तो कोनो आयोग ह मास्क बनवाइस हे, मास्क बंटवाइस हे, कोनो खाना के व्यवस्था करिस हे, और कोनो सैनिटरी नैपकिन की व्यवस्था करिस, कोनो राशन के करिस हे। हम कहेन, हम तो अपन कोविड काल में जन सुनवाई करे हन, तो लोगन मन कहिस कि भाई कोविड के पालन कैसे होइस? मैं कहेंव हमन पूरा व्यवस्था रखे रहे हन, कोरोना नियम के कहीं छूट भी नहीं होइस हे, काहे कि जब हम केस रखथन तो एक दिन में 20 से 25 मामला रखथन, तो दोनों पक्षकार मिला के ज्यादा से ज्यादा 50 से 60 झन आथे। और फिर जनप्रतिनिधि, पत्रकार, ये मिला के 100 से ऊपर मनखे होथे। तो हमर कोविड गाइडलाइन के पालन होवत रहिथे। और जब महिला पुरुष दोनों झन सामने में बैठथे, बड़का अपन समस्या ल बताथे, तेकर बाद हम दोनों पक्ष ला समझाथन और ओकर मन के सुनता सलाह हो जाथे का, और यदि ओमन ला तलाक लेना है तो दोनों मुद्दा ला ओमन ला पूरा समझाथन और ओकर बाद ही एकर मन के पूरा मामला के निपटारा होथे। तो ये तरीका जब हम शुरू करे हन, तो अब लोगन मन के बात ये समझ में आ गे, सब प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया मतलब बहुत दिखाइस हे, तो अब लोगन मन ला तकलीफ नहीं होवय। अब वो मन कोशिश करथे कि अदालत के सीढ़िया चढ़े के पहले एक बार महिला आयोग ला तको देख ले जाए, और ओकरे कारण हमन बहुत तेजी से काम कर सकत हन और वो महिला मन ला न्याय भी देवावत हन। त हमन के दर्शक जे हे, चाहे वो महिला हो या पुरुष हो, ओमन कति ले एक सवाल भी आथे कि जो महिला मन हे, ओमन के प्रगति के बाधक म कहीं पुरुष भी हे, त कहीं महिला मन भी हे। त एकर का कारण हे, वो कैसे ए चीज ला बदला जा सकत हे कि समाज के सोच ला बदल के कि पुरुष और महिला एक साथ आगे बढ़े और एक दूसरे के आगे बढ़े म सहायता करे? देखो, ऐसे है कि वो एक कहावत है ना कि एक सफल पुरुष के पीछे एक महिला का हाथ होता है। तो वैसे ही यदि कोई महिला सफल होती है तो उसके पीछे एक पुरुष का हाथ होता है। इस बात को हर एक को मानने की जरूरत है। हाँ, कुछ जगह अपवाद हो सकते हैं कि पुरुष ना हो, परंतु यदि हम देश की आधी आबादी का प्रतिनिधित्व महिला होने के नाते कर रहे हैं, तो हम आधी आबादी को गौण रूप से नहीं छोड़ सकते। हमको सबको मिल करके उनको समेकित रूप से ही चलना पड़ेगा। हम एक दूसरे के दुश्मन नहीं हैं, हमको दोस्ती के भाव से ही चलने की आवश्यकता है और इसी से हम अपने प्रदेश और देश को व्यवस्थित कर सकते हैं। जी मैम, आप मन से एक और सवाल रहिसे कि मोर, कि जैसे पुरुष मन कामकाजी होथे, त ओमन ला समान महत्व दिया जाथे, लेकिन महिला जब कामकाजी होथे, त ओह बाहर के काम ला भी संभालथे, घर के भी काम ला संभालथे। त पुरुष मन कैसे मदद कर सकत हे ओला मानसिक तौर पे और ओकर काम म सहायता करके? देखो, ऐसे है कि यदि महिला भी कमावत है और वो घर के खर्चा में ओकरो योगदान है, तो पूरा, केवल पुरुष नहीं, पूरा परिवार के सबो झन ला ओमा ओकर मदद करना चाहिए और विशेषतः ओकर पति ला ओकर मदद करना चाहिए। काबर कि हाँ, सब झन ये सोचते हैं कि औरत है तो मशीन है, बिहनिया ले उठ करके पहले सब घर बूता करे, सबके खाना सकला करे, ओकर बाद जा करके अपन दिन भर हाड़ा तोड़ करके अपन ऑफिस में काम बूता करे और फिर वापस लौट के और फिर वो घर बूता में भिड़े, तब वो लग जा करके रात हो जाथे। और ओकर बाद वो अपन खान पान में ध्यान नहीं दे। तो ये ऐसा करे में आपके घर परिवार के वातावरण भी बिगड़थे और आपके भविष्य के जेन परिवार है लइका मन के, उहू बिगड़थे। काबर कि ओमन देखत हे कि महतारी कुछ बोलत नहीं है, सुबह से नौकर मन असन भिड़े हवे और बूता करत हे और अपन शरीर के, अपन खान पान के ध्यान नहीं देवत हे और ओकर बाद में अब परेशान भी होवत हे। तो ये चीज बर मैं ह आपके चैनल के माध्यम से कहना चाहत हूँ सबो भाई मन से, सियान मन से कि अपन घर में यदि कोनो महिला काम करत हे तब और नहीं करत हे तब ओकर हौसला ला आप ला बढ़ाए के जरूरत है, ओला मान सम्मान दे के जरूरत है और ओला इंसान समझे के जरूरत है। बहुत बढ़िया बात आप मन कहे। आप मन कर इतना कन मोला जानकारी मिलत हे कि ऐसे लगत हे कि पूछते जाओ, जानते जाओ, हो सकत हे मोरो ज्ञान बहुत, मतलब, बढ़त हे एकर माध्यम से। तो एक दो अउ सवाल आप मन से मैं पूछना चाहाँ, काबर कि ये जानकारी के अथाह भंडार के थोड़ा सा मोला भी मिल जाए हिस्सा, त मोला बहुत अच्छा लगही। आप मन से एक सवाल ये मैं करना चाहत रहेन कि आप मन खुद एक प्रतिनिधि के रूप म, एक महिला प्रतिनिधि के रूप म, त हमन ला समाज म महिला प्रतिनिधि के भी जरूरत है, जैसे कि पुरुष प्रतिनिधि के जरूरत है, त का विशेषता पर्टिकुलर महिला होने के साथ एक प्रतिनिधि म रह सकत है? देखो, ऐसे है कि हर व्यक्ति अपन अपन योग्यता ला खुद साबित करथे, और ओमा कोई एक फिक्स पैरामीटर नहीं हो सके कि ऐसने करही तब सफल होही। मैं ये चाहता हूँ कि महिला मन के जेन स्वाभाविक गुण है कि सहज होना, सरल होना, और अपन पूरा शक्ति लगा के 100% काम कर देना। तो जब कोनो भी महिला ये बुता ला करही, सहजता से, सरलता से अपन बात ला रखे, अपन परेशानी ला रखे, अपन नया कोई काम करत हे, तेन काम ला पूरा ताकत लगा के करे। कार के देखो, दू बात होथे, एक तरफ हमन नारीवाद के बात करथन, महिला समानता के, परंतु जब बस में जाथन तो हमन देखथन रिजर्व सीट हवे का महिला सीट, जब लाइन लगथन तो हमन देखथन कि कोनो महिला लाइन नहीं हे का। तो हमन दू तरफा जेन वार करथन तेन नहीं होना चाहिए। जेन दिन हमन महिला मन बराबरी के बात करत हन तो बराबरी से लाइन में लग, बराबरी से सब सुविधा ला ले, तो ओमा लेडीज फर्स्ट वाले चीज ला हटा देना चाहिए। तब जाकर के आप वास्तव में नारीवाद वाले बात ला कह सकत हो। अन्यथा हमन समाज में संयुक्त रूप से रहे के हमर जिम्मेदारी हवे, अउ उही में हमन ला जीना है, ओकरे संग जीना है, तो हमन ला अपन आसपास के वातावरण ला वइसने सुघर बनाए लगही। वही कि हमन अगर समान हन, त समानता के अगर हमन फायदा लेत हन, त जहाँ कठिनाइयाँ आथे, ओहू ला समानता से ग्रहण करन। बिल्कुल, बिल्कुल। अउ आज के दिन आप मन के जम्मो प्रदेश के, देश के अउ विश्व के महिला हे, ते मन के बर का संदेश हे? मैं तो सब ला कहूँ कि अपन आप से पहले प्यार करना शुरू करे महिला मन ह। कार कि मैं देखता हूँ कि महिला मन ह अपन आप ला हमेशा पीछे रखथे। पहले आप अपन शरीर के ध्यान रखो, अपन स्वास्थ्य के ध्यान रखो, हमेशा खुश रहे के कोशिश करो, अपन खान पान के ध्यान रखो। ये नहीं कि आज ये दे लइका छोड़ दिस रोटी अउ भात ला, तो ओला सब ला सकेल रपोट के खाहूँ, उही मोर पेट भर जाही, ये नहीं। अपन शरीर पर अत्याचार मत करो, अपन खान पान, अपन स्वास्थ्य के ध्यान रखो। जब तुमन स्वस्थ रहू, त तुम्हार परिवार ह स्वस्थ रही। अउ जेन दिन ते बीमार पड़ जबे, तेन दिन का हाल होही? तो जब ते बीमार शरीर के साथ खुश नहीं रह सकबे, तो एकर सेती मैं यही अपील करत हूँ महिला मन से कि आप मन ये महिला दिवस में अपन आप से प्यार करना शुरू करे के संकल्प लेवव, अउ अपन शरीर के, अपन सेहत के, अपन दिमागी खुशी के सब चीज पर भी समय निकालो। अउ ओकर साथ में जब तुमन खुश रहू, तो तुम्हर आसपास के वातावरण खुशहाल रही, अउ ओकर साथ तुम्हर समस्या भी समाधान होही। अउ सब चीज बर हमेशा खुशी ह खुशी ला आकर्षित करथे। तो मोर ऐसे मानना है कि ये महिला दिवस में हमर छत्तीसगढ़ के जम्मो बहिनी मन ह, हमर देश के जम्मो बहिनी मन ह खुश रहे के आदत डाल लें और खुश रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें, उही में हमर छत्तीसगढ़ के उन्नति हवय। त आप मन के हमन न्यूज़ 36 संग जुड़े बर बहुत बहुत धन्यवाद किरण जी। अउ बहुत कुछ हमन ला आज आप मन से जाने बर मिलिस हे, अउ मोला बहुत खुशी हे कि आप हमन संग जुड़ा। जय जोहार। जय जोहार। त ए बेरा हमन रुकत हन छोटकन ब्रेक बर, फिर आप मन से फिर मिलबो। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के आप मन ला बहुत बहुत बधाई। अउ महिला हो चाहे पुरुष हो, एक साथ मिल के काम करना हे, एक साथ मिल के समाज ला आगे बढ़ाए म हमन ला योगदान देना हे। त ए बेरा हमन छोटकन ब्रेक बर रुकत हन। जेन ह माँ, बहिनी अउ बेटी हर किरदार समर्पण संग निभाहे। शिक्षा, राजनीति हो चाहे व्यापार, हर क्षेत्र म आघू आहे। कभू गुरु त